बात बताओ, तो अगली जै न्यू कहै, साची है बे? हाँ। तो आप के कहोगे? राम की सूं, है ना? आखिरी बात हो या तो। के? चाय तो पी ली हमने। चाय तो पवे। आबू में भगवान राम की सूं, देवे साचा ज्ञान राम की सूं। आवे आबू में भगवान राम की सूं, देवे साचा ज्ञान राम की सूं। आप तै सुणा के यो 1 घंटा समझा समझा के जब आप अंदर तै थोड़े से ठीक हो जाओगे ना, फिर परमात्मा तै मिला के लावांगे आपने। जुकर आप मन्ने सुनो हो, न्यू आप परमात्मा बोले है, उसने स्यामी बैठ के सुन सकोगे। और वो इसा हुआ है वो दृश्य, जब परमात्मा के स्यामी आप बैठोगे, आपने न्यू लागेगा, अक इब जुकर मन्ने कोई खोट कर राख्या है, आपने कोनी बेरा, पर मन्ने खोट कर राख्या है, तो मन्ने तो भीतर भीतर न्यू लागेगा ना, कदे बेरा हो, कदे बेरा हो, लागेगा ना। तो या चीज, बहुत घणे खोट कर राखे हैं हमने, इस जन्म में भी, पाछले जन्म में भी, उससे पाछले जन्म में भी। औरां ने ना बेरा हो, लेकिन आत्मा ने खुद तो बेरा ही है ना। तो इन पाप कर्मां तै हम बाहर हो जावां। परमात्मा के आगे जब आप बैठोगे ना, आपने न्यू लागेगा, आप भीतर तै सारे पाप कर्म आपके खत्म होंदे जा हैं, आप हळके होंदे जाओ। या चीज आप जब उड़ै जाओगे तो महसूस करोगे। हम क्योंकि गए हाँ, तो हमने महसूस करया है। वो इसा लागे है कि जणु तो आप सारे जन्मां के इब कट्ठे रो लो, दुख तै नहीं, खुशी तै। क्योंकि जब मान लो आपका भाई बिछड़ रहा हो, 10 साल के बिछड़ गए, और वो आपने 20 साल पाछे मिल जा, वो बिछड़या होया भाई, तो किसा लागेगा? अर भगवान इतने जन्मां का जिसने पुकारां थे और जिसके आगे कट्ठी अर्जी करां थे, और वो अचानक मिल जा, तो उससे मिलके किसा लागदा होगा? आप सोच भी नहीं सकते किसा लागदा होगा। वो तो आप जब भी अनुभव करोगे, जब आपने उड़ै ले जाके बिठा दूंगी ना, और फिर आप तै सुनूंगी कि इब किसा लाग्या। उस पाछे भी ना बताया जावे, क्योंकि वो जो भीतर महसूस होया है, वो सारा का सारा बताना बहुत मुश्किल होवे है। आवे आबू में भगवान राम की सूं, देवे साचा ज्ञान राम की सूं। कौन सा भगवान आवे है? जब जब भीड़ पड़ी तेरे में, जीवन में तू हारा था, खड़ा अकेला भीड़ बीच में, हो रहा कति बेचारा था। हे भगवान बचा ले, इब तो रो रो रुदन मचा रहा था। हे भगवान बचा ले, इब तो रो रो रुदन मचा रहा था। इब आ रहा तने बचाण राम की सूं, देवे साचा ज्ञान राम की सूं। भगवान ने आके बताई, जुकर राजकुमार भाई ने बताई थी ना आप ताईं, कि इब ताईं न्यू जचा राखी थी कि सब क्यांए में भगवान है। भगवान ने आके बताई, ना, मैं कोनी सब क्यांए में, मैं तो आऊं हूँ ऊपर तै। ऊं भी आपां परमात्मा ने याद करां जब के कहवांगे, ऊपरला ए जाणे। जब न्यू कोनी कहंदे भीतरला जाणे, भीतर था तो कित गया, इब ऊपर चला गया वो। तो इसका मतलब आड़े सारे भगवान नहीं है। खामखा घणी ए चीज हमने जो सुन राखी थी, जो पढ़ राखी थी, वो गलत थी। इब परमात्मा ने आके क्लियर बताया। इब थम मेरे बारे में किम्मे भी सोच सको हो, असली तो के है वो मैं बताऊंगी जब बेरा पाटेगा। तो इब परमात्मा आके बतावे है असली जब बेरा पाटे हमने। आवे आबू में भगवान राम की सूं, देवे साचा ज्ञान राम की सूं। जितनी अर्जी करी थी, वा कट्ठी एक फाइल में ला राखी है भगवान ने। कट्ठी तेरी अर्जी सारी एक फाइल में ला रहा सै, सेकंड में निपटान करे, खुला दरबार लगा रहा सै। कर्जे माफ करे सारे, नजरां तै भाग बना रहा सै। कर्जे माफ करे सारे, नजरां तै भाग बना रहा सै। और के करे है? बहुत बड़ा पाप कर्म हो, उसका सेकंड में निपटान कर दे है अर घणे का थोड़ा कर दे है। जुकर मान लो आपने किसे पे लाखां रुपये ले राखे हैं कर्जा, अर ब्योंत सै नी चुकाण का, तो इसका एक तरीका के हो है, कोई ठाडा सा आदमी अगर बीच में आ जा, तो वो न्यू कह दे, उस ताईं भी समझा दे, आपने भी समझावे, थोड़े रुपये आप पे दिवा के ना वो क्लियर करवा दे। बे तू इसका आंक काट दे, इसका इतना ही ब्योंत है, इसके ये मान ले सारे, अर तू क्लियर कर इसका। भगवान बीच में आ जा है इब। कर्जे तो म्हारे पे बहुत सारे थे, के बेरा किस किस का के के खोट कर राख्या है, कितने जन्मां में, लेकिन ये परमात्मा बीच में आके म्हारा सारा क्लियर करवा दे। या मजेदार बात है, अर या इसे टाइम हो सके है, और कदे हो भी नहीं सकती। कट्ठी तेरी अर्जी सारी एक फाइल में ला रहा सै, सेकंड में निपटान करे, खुला दरबार लगा रहा सै। कर्जे माफ करे सारे, नजरां तै भाग बणा रहा सै। कर्जे माफ करे सारे, नजरां तै भाग बणा रहा सै। कांटे तै सूली का भुगतान राम की सूं, देवे साचा ज्ञान राम की सूं। आवे आबू में भगवान राम की सूं, देवे साचा ज्ञान राम की सूं। अर एक चीज और समझा दूं, सै तो वा माड़ी ए बात, पर फिर भी जरूरी है तो समझाणी पड़े है। थाम सारे जो अपने घर में काम धंधे लागे रहो हो ने, थारे घर के बेशक थाम न्यू सोचो हो म्हारे हैं, लेकिन स्वार्थी हैं। 1 घंटे खातर भी रोज भगवान की बात सुणन खातर आओगे ने, हफ्ते 10 दिन पाछे मन माने वही घर के बिरड़ान लाग जाएंगे। रोज का के हो था, रोज का के हो था, एक आधे दिन होया करे सत्संग, ले है रोज चल दे है। हालांकि आपका काम आप पे करोगे, वह कोनी करे आपका काम, अपना काम खुद करोगे, उनके सारे दिन लागे रहोगे, फिर भी घर के के सोचे हैं, अक जणु या म्हारे लागी रहे, सांस भी नहीं ले आप तो। भगवान की बात सुणन खातर जांदी आणी भी जो रोड़े अटकावे, इसका मतलब न्यू सोच लो माड़ा आदमी है, इसे की माननी नहीं है। क्योंकि भगवान कानी जांदी आणी रोकण आले तैयार हो जाया करें, किसे ने किम्मे काम ना हो चाहे, बस उए खामखा। क्योंकि न्यू सोचे थारी चौधर ए नहीं रही, थारे तो पूछ के नहीं कर दे। तो परमात्मा की बात सुणन खातर आओ हो, अपना भाग बनाण खातर आओ हो, अपनी कमाई जमा करण खातर आओ हो, क्योंकि आड़े आली तो उसे दिन छूट जाएगी जिस दिन हम मर जावांगे। लेकिन आगे खातर किमे जमा करया है कि नहीं, उड़े तो वो काम आओगा। तो साथ साथ दोनों काम करने हैं। और थामने तो आदत है दो दो काम करण की। इब मान लो थारा भतीजा हो गया, महीने खातर जापे पे जाना है और आड़े भी काम छिड़ रहा है, दोनों घरां का करना पड़ेगा ना। इनका भी चून भी पीस जाओगे घणा सारा, उनका किमे घाल घूल भी जाओगे, लाडू लूडू खांदे रहियो, काम चला लियो। पड़ोसन ती भी कह जाओगे भाई इनका काम चला दिए, चूड़ी भी ला जाओगे कि भाई म्हारा गोबर गेर दिए। अर फिर उड़े आला काम भी, उड़े का काम भी, दोनों तैयारी राखोगे ने, आड़े का भी करोगे, उड़े का भी करोगे, सा करां है ना आप साथ साथ। तो थामने दो काम करने हैं इब। जीवां हाँ इतने आड़े के काम भी जरूरी हैं, छोड़ी पार कोनी पड़े, कुण करेगा? थाम ही करोगे। और जब मर जावांगे तो आगे खातर भी जमा खुद ही करना पड़ेगा, उड़े खातर भी, और कोई कोनी करना। दोनों काम साथ साथ करने पड़ेंगे। इसमें न्यू ना सोचियो कि बे तो मैं छोटी हूँ। जब मैं सोच लेंदी या चीज कि बे तो मैं छोटी हूँ, 80 साल की हो जाऊंगी जब ज्ञान सुनान लागूंगी, 80 साल की हो जाऊंगी जब मेरे पे चाल्या जागा, घाल्या ना जागा, कुण किसने बेरा है? और मैं रहूंगी कि नहीं रहूंगी, इस चीज की के गारंटी है? तो ज्यां ते यो काम छोड़ना नहीं है, अपने घर के काम भी करियो, लेकिन 23 घंटा में कर लियो। इस 1 घंटा में मन्ने कम ते कम न्यू ना सुनाइयो, आज लत्ते धोण लागी थी, आज काटड़ा आ गया था, तड़के भैंस चली गई थी, परसों म्हारा घरां कोई आ गया था, उसकी चाय बनाण लागी थी। भाई, 23 घंटा में कर लियो जो किमे भी काम करना है। यू बहाना जब भगवान वाले काम में लाया ने, तो फिर थामने जब भगवान की जरूरत पड़ेगी ने, हे भगवान कर दे, हे भगवान कर दे, फिर वो भी न्यू ए सोचेगा, आज मेरा फलाना आ गया था, धकड़ा आ गया था, पाछे सोचूंगा तेरे बारे में। क्यों भगवान नहीं कर सकता यो? फिर थारे बारे में तुरंत कौन सोचे, पाछे सोचेगा। जब थाम मेरे काम ना आओ, तो मैं थारा काम भिड़दी क्यूकर कर दूंगी भाई? सीधी सी बात है। अर भगवान नै तो एक बार काम पड़्या था, हमनै तो रोज पड़े है। तो इब सोच लो, उस आले काम में जब बहानेबाजी करी नै, तो फिर भगवान जांदे ए पूछेगा कि अच्छा आगी तू, तन्नै बहुत बहाने करे, तो फिर जांदे ए जवाब भी देणा पड़ेगा। ज्यांतै इस 1 घंटे में कोई बहाना नहीं चलेगा, ठीक है? असली में छुट्टी मारण की हो तो ए मारियो। गाम तै बाहर जा रहे हो, किते गमीणे जाणा पड़ गया कोई, या खुद बीमार हो गए, भाई उस सेंस में तो आप छुट्टी कर सको हो, लेकिन ऊए ना करियो। समझ में आगी बात? आवै आबू में भगवान राम की सूं, देवै साचा ज्ञान राम की सूं। ईश्वर और मौत के धोरै पूछे कोए जाण दे ना, स्वार्थ खातर छीका राखें खुला कोए खाण दे ना। इंदर शर्मा गाम बड़म्बा गलती गीत गाण दे ना, इंदर शर्मा गाम बड़म्बा गलती गीत गाण दे ना। यो शिव जी का फरमान राम की सूं, देवै साचा ज्ञान राम की सूं। आवै आबू में भगवान राम की सूं, देवै साचा ज्ञान राम की सूं। ओम शांति।